नमस्कार। आयज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमतान आयज हांगा सगळे बसील जमिल्ले लोक हेच दाखोवन दिता की त्यांच्या बद्दल लोकांक आयज कितलो आदर हा, प्रेम हा, स्नेह हा। आयज त्यांची 134वी जयंती मनयतना आमकां भरपूर खुशी जाता। तशेंच हांव सांगूंक सोदता की आमचो फादर ऑफ नेशन म्हणून ज्यांची वळख हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूच वर्गा खातीर काम न करता ते अख्खे भारतवासियांक काम केले। 134वी जयंती आम्ही देशभर आणि जगभर मनयतात। त्याच निमित्तान आयज आम्ही मांगूर हांगासर गांधीनगर पंचशील थंय मनोवन रॅली करून हांगा मांगरान आयिल्ले आसा। आमच्या बरोबर आमचे आमदार दाजी साळकर आसात, नगराध्यक्ष गिरीश बोरकर आणि सगळे कार्यकर्ते आसात। भारतीय जनता पार्टी ह्या पार्टीन सदांच बाबासाहेब आंबेडकरांचे विचार फुडें व्हेल्ले आसात। आम्ही अनेकदा पळयता की कोण तरी बेश्टेच काँग्रेसवाले कॉन्स्टिट्यूशन घेऊन हाथीन भोवले, अपप्रचार किया। आंबेडकर की शुभ जयंती पर सभी को मैं शुभकामना देता हूं। हमने पहला जो गांधीनगर से हमारा स्थानीय एमएलए जो है हमारा चेयरपर्सन और हमारा जो मेरे मित्र जयंत यादव जी, सभी ने मिलकर हम लोग रैली यहाँ पर लाके हमारा दुर्गेश ये जो अध्यक्ष जो हमारा ये प्रोग्राम किया है, सब पूरा हमारा वास्को के सब लोग मिलकर हम लोग जात बात ना मानते हुए सभी को हम लोग इस प्रोग्राम को हम लोग बड़ी धूमधाम से मनाए और अगले साल हमारा दाजी भाई ने बोला है कि हम लोग सब लोग मिलकर बनाएंगे। ये दो पार्टी में है, एक पार्टी होगा। इसी के साथ बाबा आंबेडकर की जयंती शुभ अवसर पर जय भीम, जय भारत, वंदे मातरम। तुमकां सगळ्यांक खबर आहा संविधान जे बरयल्लें ताचो खरो शिल्पकार म्हणजे बाबासाहेब आंबेडकर। भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तान हांव सगळ्यांक शुभेच्छा दिता। आम्ही वर्ष पद्धती प्रमाणे आज ही जयंती मनयतात आणि आता आम्ही गांधीनगरान ती मनोवन आज खंय तरी मांगरान त्या चौकान हांगा आयिल्ले आसा। आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांचेच आधारस्थान। म्हाका याद जाता जेन्ना हो सरकार आमचो आयलो तेन्ना नरेंद्र मोदी आमचे ऑनरेबल प्रायम मिनिस्टर जेन्ना भितर सरले तेन्ना पहिली गोष्ट ताणें कितें केल्ली आसत जाल्यार कॉन्स्टिट्यूशनाक ताणें पांय पडून नतमस्तक जावन आपलो आदर बाबासाहेबाक दिल्लो आसा। आणि भारतीय जनता पार्टी पहिली पासून आतापर्यंत बाबासाहेबाक जे तांचे विचार आसा ते फुडें व्हरपाचो प्रयत्न करता आणि ते आताच्या हातूंत आमकां दिसून येता